आज के दौर में आपका अच्छा होना कोई माना नहीं रखता। आपका नेक होना कोई माना नहीं रखता। अगर आप परहेजगार हैं, आप नमाजी हैं, आप दिल के साफ़ हैं, आप लोगों के साथ अच्छे इखलाक से पेश आते हैं, आप झूठ नहीं बोलते, आप किसी को धोखा नहीं देते, आप मेहनत मजदूरी करके अपनी हक हलाल की कमाई खाते हो, तो भला फिर लोग आपको क्या बोलेंगे? तो लोग कहेंगे यार ये बंदा बहुत शरीफ है, बहुत सीधा साधा है। बंदे को इतना सादा भी नहीं होना चाहिए। दुनिया पता नहीं कहाँ से कहाँ पहुँच गई, लेकिन ये बंदा अभी भी पुराने ख्यालात में ज़िंदगी गुजार रहा है। और दूसरी तरफ एक शख्स जो रज के बुरे काम करता है, हेरा फेरी करता है, लोगों को धोखा देता है, झूठ बोलता है, हराम खाता है, लोगों के हक मारता है, फ्रॉड करता है। इस्लाम के साथ उसका दूर दूर तक तल्लक नहीं। लोगों से गलत बयानी करता है, लोगों को चक्कर देता है। ऐसे बंदे को लोग बोलते हैं यार ये बंदा कितना तेज़ तराज है, कितना इंटेलिजेंट है, कितना होशियार और कितना चालाक है। ये तो लोगों को अपनी उंगलियों पर नचाता है। फिर हम कहते हैं कि यार बंदे को इस तरह का एक्सपर्ट होना चाहिए। हमारे माशरे में लोगों ने बुराई को एक्सपर्ट का नाम दे रखा है और अच्छाई को पुराने ख्यालात वाला आदमी का नाम दे रखा है। अगर ऐसा है तो फिर हमारा माशरा किस तरफ जा रहा है? अगर बुराई करने वाले को लोग तेज़ तराज होशियार चालाक कहेंगे और अच्छाई करने वाले को लोग सीधा सादा आदमी कहेंगे, तो फिर बताएं फिर लोगों का रुझान किस शख्स की जानब होगा? डेफिनेटली लोग तेज़ तराज बनना पसंद करेंगे, क्योंकि हमारे माशरे में अच्छे इंसान को, सीधे साधे इंसान को पुराने ख्यालात वाला इंसान कहा जाता है। हमारे 70% मसाइल की वजह भी यही है कि हमने अपनी रोज़मर्रा की ज़िंदगी में ऐसे लोगों को शामिल कर लिया है जो तेज़ तराज हैं। हमने शरीफ लोगों को ये कहकर रिजेक्ट कर दिया है कि ये लोग पुराने ख्यालात वाले हैं, और जब हमने नए ख्यालात वाले लोगों से दोस्तियाँ, रिश्तेदारियाँ, लेन देन, कारोबार शुरू किया तो रिज़ल्ट आपके सामने है। हम किसी के साथ दोस्ती करने से पहले, रिश्तेदारी करने से पहले, कारोबार करने से पहले ये नहीं देखते कि इस बंदे का किरदार कैसा है, बल्कि हम ये देखते हैं कि इस बंदे के पास पैसा कितना है, ये बंदा अमीर कितना है, इसका बैंक बैलेंस कितना है, इसके पास गाड़ियाँ कितनी हैं, इसके पास ज़मीन जायदाद कितनी है। क्या ऐसा नहीं है? क्या आजकल ऐसा नहीं हो रहा? क्या कभी किसी ने रिश्तेदारी करते वक्त किसी से ये पूछा है कि आपका लड़का नमाज़ पढ़ता है या नहीं, रोज़े रखता है या नहीं, आपका लड़का मुत्तकी है, परहेजगार है, आपके लड़के का इखलाक कैसा है, आपके लड़के का किरदार कैसा है? अब आप बोलेंगे कि भला लड़के के माँ बाप अपने बेटे के बारे में कैसे कुछ गलत बोलेंगे? वो तो यही बोलेंगे कि हमारे लड़के जैसा लड़का पूरी दुनिया में नहीं है। तो इस बात का जवाब ये है कि जब आप लड़की का रिश्ता ढूंढ रहे होते हैं, जब आप किसी गांव में या शहर में अपनी लड़की के लिए लड़का देखकर आते हैं, तो लड़के के वालिदैन कहते हैं कि हमारे बेटे की इतनी ज़मीन है, इसकी इतनी सैलरी है, इसकी इतनी जायदाद है, हमारा लड़का बहुत मेहनती है, अपनी ज़िम्मेदारी निभाने वाला है। तो फिर आप क्या उनकी बातों पर यकीन कर लेते हैं? बिल्कुल नहीं, बल्कि आप इधर उधर से, उनके हमसायों से, उनके रिश्तेदारों से, उनके महल्लेदारों से उन सब बातों की तस्दीक करवाते हैं कि जो लड़के के माँ बाप लड़के के बारे में बता रहे हैं। क्या वाकया में ही लड़के की इतनी ज़मीन है? क्या वाकया में ही लड़के की इतनी सैलरी है? क्या वाकया में ही लड़के की इतनी जायदाद है? आप अपनी पूरी तसल्ली करके फिर आप फ़ैसला हाँ या ना में करते हैं। अगर लड़के के बारे में आप इतना कुछ पता कर सकते हैं, तो फिर लड़के के किरदार के बारे में पता क्यों नहीं कर सकते? दरअसल हम लोग मार भला कहाँ खाते हैं? हमारी तरजीहात ही अपनी बेटी के बारे में अच्छा आलीशान घर, पढ़ी लिखी फैमिली, बड़ी बड़ी गाड़ियाँ, नौकर चाकर, ठीक ठाक पैसा, बहुत सारी ज़मीन जायदादें, ये सब कुछ है।
ہم ان سب چیزوں کو ترجیح دیتے ہیں، لیکن ہم یہ نہیں دیکھتے کہ لڑکے کا کردار کیسا ہے، لڑکے کے ماں باپ کا کردار کیسا ہے، لڑکے کے بہن بھائیوں کا کردار کیسا ہے، لڑکے کے دوست کس طرح کے ہیں۔ ہم کہتے ہیں پھر کیا ہوا، لڑکا نماز نہیں پڑھتا، پھر کیا ہوا، لڑکا شراب پیتا ہے، پھر کیا ہوا، لڑکا بڑوں کا احترام نہیں کرتا، پھر کیا ہوا، لڑکا حرام طریقے سے پیسے کماتا ہے، پھر کیا ہوا، لڑکا لوگوں کو دھوکہ دیتا ہے، لوگوں سے فراڈ کرتا ہے، لوگوں کا حق کھاتا ہے۔ ہم کہتے ہیں یہ چھوٹی موٹی کوتاہیاں تو آج کل کے سبھی لڑکوں میں ہوتی ہیں، کیونکہ ہمیں اس کے مال و دولت نے اندھا کر دیا ہوتا ہے۔ اگر انہی عیبوں میں سے کوئی ایک چھوٹا سا عیب کسی غریب میں نظر آ جائے یا کسی اپنے رشتہ دار میں نظر آ جائے تو ہم اسی عیب کو بنیاد بنا کر اپنی بیٹی کے رشتے کو توڑ دیتے ہیں، کیونکہ ان کے پاس پیسہ نہیں ہوتا، یہ امیر نہیں ہوتے۔ لیکن امیروں کے عیب نظر نہیں آتے، کیونکہ ان کے عیبوں کو ان کی دولت نے چھپا رکھا ہوتا ہے۔ یہی ہمارے معاشرے کی تلخ حقیقت ہے۔ آج کل طلاق کی شرح کیوں بڑھ گئی ہے، اس کے پیچھے بنیادی وجہ یہی ہے۔ ہم نے غریبوں کے بیٹے بیٹیوں کو اپنے رشتہ داروں کے بیٹے بیٹیوں کو ریجیکٹ کر دیا، اپنوں کو چھوڑ دیا اور بیگانوں کو اپنا لیا۔ حالانکہ اپنے رشتہ داروں میں بہت خوبصورت لڑکے اور لڑکیاں موجود ہیں، لیکن ہمارا مسئلہ یہ ہے کہ ہمیں اپنے بیٹے کے لیے کم از کم لڑکی ڈاکٹر یا ٹیچر یا بینک مینیجر چاہیے، اور اپنی لڑکی کے لیے کم از کم لڑکا انجینئر یا ڈاکٹر یا اوورسیز ہونا چاہیے، جو کم از کم مہینے کی 3 سے 4 لاکھ سیلری لیتا ہو۔ غریبوں میں یا اپنے رشتہ داروں میں ہم اس لیے اپنی بیٹی یا بیٹے کا رشتہ نہیں کرتے کہ ہماری بیٹی کو کھلائے گا کہاں سے، اور پھر یہ اپنوں کو چھوڑ کر بیگانوں میں بڑے بڑے گھروں میں اپنے بیٹے بیٹی کی شادیاں کرا دیتے ہیں۔ تو پھر ہوتا کیا ہے، شادی کے 2-3 مہینے کے بعد علیحدگی کا سوچنا شروع کر دیتے ہیں، اور پھر ہم شادی کے اوپر 30-40 لاکھ روپیہ لگا کر 2-4 مہینے تماشا لگا کر لوگوں سے اپنا مذاق بنوا کر ہیلے بہانے کر کے کہ جی لڑکا اچھا نہیں نکلا یا لڑکی اچھی نہیں نکلی، ہم اگلا گھر دیکھ کر پھر آتے ہیں اپنے رشتہ داروں کے پاس، ہماری عزت رکھ لیں، ہماری بیٹی سے یا ہمارے بیٹے سے رشتہ جوڑ لیں۔ اگر یہی کچھ ہم پہلے کر لیں تو ایک تو ہمارے لاکھوں روپے بچ جائیں، اور ایک ہماری عزت بچ جائے، اور ایک دنیا کے سامنے تماشا نہ لگے۔ پنجابی میں ایک کہاوت ہے کہ اپنا مارے گا تے چھاویں ہی سٹے گا۔ آخر میں میری آپ سے یہی گزارش ہے کہ جب بھی آپ اپنی لڑکی یا لڑکے کی شادی کریں، 100 میں سے 99% کوشش کریں کہ آپ اپنے رشتہ داروں میں شادی کریں۔ اگر پھر بھی آپ کو نہ ملے تو جو 1% آپ کو باہر سے رشتہ ڈھونڈنا پڑے تو خدارا پیسے کو مت دیکھنا، کردار کو ترجیح دینا۔ رشتہ داری کرتے وقت اپنی اوقات سے بڑے گھر میں مت رشتہ داری کرو، اپنے سے چھوٹا ہو یا اپنے برابر کا ہو، کیونکہ رزق دینے والی اللہ کی ذات ہے۔ کوئی بھی آج تک بھوک کی وجہ سے نہیں مرا۔ یہ مت سوچا کرو کہ اگر ہم نے غریب گھر میں اپنی بیٹی دے دی تو یہ کھائے گی کہاں سے۔ رزق اور عزت اللہ کے ہاتھ میں ہے۔